नमस्कार भाई सभी को, मैं दीपक वशिष्ठ फ्रॉम सोनीपत अपनी इस वीडियो में आपका हार्दिक स्वागत करता हूँ भाई। तो आज की भाई इस वीडियो में हम करेंगे ब्रांड एम्बेसडर। ब्रांड एम्बेसडर जो भी हरियाणा की तरफ से बनाए गए हैं, ठीक है भाई, हरियाणा में जो ब्रांड एम्बेसडर है उन सभी को कवर करेंगे भाई। इब सबसे पहली चीज़ तो या देखो, ब्रांड एम्बेसडर होवे के है? ब्रांड एम्बेसडर वो होवे जो एडवर्टाइजमेंट करा करे, ठीक है, ऐड करा करे जो, ठीक है। तो देखो भाई, सबसे पहले डाबर खजूर परास। तो डाबर खजूर परास है भाई, इसकी ब्रांड एम्बेसडर कौन है भाई? वो है मनु भाकर, ठीक है, मनु भाकर है उसकी ब्रांड एम्बेसडर। और ये मनु भाकर है, शूटिंग की खिलाड़ी है, झज्जर से बिलोंग करती है और मेजर ध्यानचंद पुरस्कार जीता है 2025 में इन्होंने। और इसकी भाई ट्रिक बना लो, या जो मनु भाकर थी ना भाई, या खजूर खाया करती जब शूटिंग करा करती, खजूर खाया करती या, ठीक है। क्योंकि खजूर के होवे है, बढ़िया एनर्जी देवे खजूर। और शूटिंग में बंदूक पकड़न खातर भी एनर्जी चाहिए ना, एक लेवल पे बंदूक पकड़े, ठीक है, कि खोया सीधा रहे, इधर उधर ना डोले तुम्हारा खोया, नहीं तो निशाना भटक जाएगा, ठीक है। तो बढ़िया शोल्डर की एक्सरसाइज मारा करती, शोल्डर मजबूत बनाए थे अपने, ठीक है, खजूर खा खा के बढ़िया। और आगे देखो, मेरा पानी मेरी विरासत। तो भाई इसकी ब्रांड एम्बेसडर है मोनिका श्योकंद है भाई, ठीक है, मनिका, सॉरी, मनिका श्योकंद, ठीक है भाई। श्योकंद मतलब जिसने शौक हो, किस चीज़ का शौक था मनिका ने? पानी पीने का शौक था, ठीक है। तो या पानी की ये मेरा पानी मेरी विरासत की ब्रांड एम्बेसडर बना दी। और जो या स्कीम हुई थी, या लॉन्च हुई थी भाई 6 मई 2020 ने लॉन्च हुई थी या, ठीक है भाई, 2020 में लॉन्च हुई थी मेरा पानी मेरी विरासत। इब इसकी ट्रिक देख लो भाई, इसने याद क्यूकर रखेंगे? 2020 में पानी की जो बिसलरी की बोतल हो, 20 रुपये की आया करे, ठीक है। तो 2020 में लॉन्च हुई थी या मेरा पानी मेरी विरासत, ठीक है भाई, आई बात समझ में सबके, ठीक है। और पानी की जो 20-20 रुपये की बोतल बेच कर पानी की बहुत सारा लोग मनी कमा लेवे हैं, ठीक है। तो मनिका श्योकंद है इसकी, ठीक है। और फिर ये लोगों का शौक बन जाता है पानी की बोतल बेचना। तो आगे देखो, केंद्रीय पतन पोत परिवहन एवं जलमार्ग मंत्रालय, यो किसको सौंपा गया है भाई? मनु भाकर को। अब इसकी ट्रिक या होगी भाई कि मनु भाकर है भाई, बढ़िया शूटिंग में मारगी मोर्चा, तो उसके धोरै पैसा आ गया। पैसा आता है लोगों के पास, वो क्या करता है? परिवहन लेता है वो, ठीक है। फिर यात्रा करता है, जलमार्ग के द्वारा करता है यात्रा, ठीक है। परिवहन अपनी गाड़ी में बैठ बैठ के, ठीक है, बढ़िया यात्रा बिठावेगा वो जलमार्ग के रास्ते से भी, पानी के जहाजां में बैठ बैठ के घूमेगा वो, ठीक है, वास्को डी गामा की तरह। तो आगे देखो, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, या योजना सबसे पहले देखो कद चालू हुई थी? या हुई थी 22 जनवरी 2015 में, पानीपत तै शुरू हुई थी, नरेंद्र मोदी के द्वारा करी गई थी शुरू, ठीक है भाई। पानीपत तै नरेंद्र मोदी के द्वारा 2015 में, ठीक है भाई। और इसकी जो ब्रांड एम्बेसडर है वो होया करें भाई, जो महिला सरपंच है ना, वही इसकी ब्रांड एम्बेसडर बना रखी है, ठीक है भाई। तो आगे देखो, ओमेगा लग्जरी वॉच। ओमेगा भाई लग्जरी वॉच होया करे, ज्यूकर रोलेक्स होया करे ना, इसी प्रकार से राडो, रोलेक्स, ठीक है, और भी कई कई होया करें, ठीक है। हम तो भाई फ़ोन में टाइम देख लिया करें, रोलेक्स से क्या फ़ायदा, टाइम तो वही बताएगी जो फ़ोन भी बता देगा, ठीक है भाई। तो ओमेगा की लग्जरी वॉच है, उसका ब्रांड एम्बेसडर वही बनेगा भाई जो हरियाणा में कति टॉप का एथलीट होगा, ठीक है, जो एक नंबर का एथलीट होगा, जिसका घणा नाम चल रहा हरियाणा में। और किसका चल रहा है भाई? नीरज चोपड़ा भाई छा रहा है वो हरियाणा में बढ़िया, ठीक है, बिल्कुल बादल की तरह छाया हुआ है। रजत पदक प्राप्त करा था इसने पैरा ओलंपिक्स 2024 में, ठीक है, 2024 के पेरिस ओलंपिक्स थे जो, उसमें रजत लिया था। रजत का मतलब होता है सिल्वर। 89.45 मीटर तक भाला फेंका था इसने, ठीक है भाई। तो खंडरा गांव फ्रॉम पानीपत से बिलोंग करते हैं नीरज चोपड़ा, ठीक है। आगे देखो, डायबिटीज़ के अगेंस्ट मुहिम चलाने के ब्रांड एम्बेसडर कौन है भाई? डायबिटीज़ के अगेंस्ट मुहिम चलाने के ब्रांड एम्बेसडर है, वो है भाई हिमांगी शर्मा है, ठीक है भाई, हिमांगी शर्मा है डायबिटीज़ के अगेंस्ट, ठीक है भाई। अब इसकी ट्रिक बना लो, हिमांगी का बना लो हिमांशी, ठीक है, हिमांशी, ठीक है, हिमांगी शर्मा का मतलब बना लो हिमांशी, ठीक है, शर्मा से SH, Himangi से हिम, हिम, हिमांशी, ठीक है, हिमांशी हो गया। हिमांशी का डायबिटीज़ होगी भाई, ठीक है, हिमांशी का डायबिटीज़ होगी, ठीक है, क्योंकि उसने शर्म तो करी नहीं खान पीन में, मीठा खाया करती, ठीक है, तो डायबिटीज़ करवा ली अपने, शुगर मतलब, ठीक है। ऑडी इंडिया, ऑडी भाई सब तै ऊपर है ये गाड़ी की कंपनियों में। और ऑडी गाड़ी कुण चलावेगा हरियाणा में? जिसके धोरै घणा रुपया होगा, जो घणा प्रसिद्ध होगा, अलग-अलग विज्ञापन करता होगा, उस धोरै रुपया आता होगा अलग-अलग एडवर्टाइजमेंट से, ठीक है। तो कौन है भाई वो ऐसा स्पोर्ट्स पर्सन जो सबसे बढ़िया ऊंचाइयाँ छू रहा है, जो हरियाणा में, इंडिया में कह लो, ठीक है, नीरज चोपड़ा है भाई, ठीक है। नीरज चोपड़ा को ही ऑडी कार का बना दिया ब्रांड एम्बेसडर। इब एक कुछ नू कहेंगे भाई मन्नू भाकर भी तो छू रही है ऊंचाइयाँ। हाँ भाई, वा भी छू रही है, पर मेरी एक बात मानो, वो लेडी है, ठीक है। अगर उसके हाथ में ऑडी दे दी ना, वा किसे की गोभी खोदे पावेगी, किसे के ऊपर चढ़ाई पावेगी, लेफ्ट का इंडिकेटर देके राइट में मोड़ी पावेगी, क्योंकि वो स्त्री है, वो कुछ भी कर सकती है, ठीक है। तो इसलिए इंडिया ने सोच समझ के कदम लिया कि भाई नीरज भाई, तू चला ऑडी ने, ठीक है, तेरे हाथ में देंगे ऑडी की चाबी, ठीक है। किसे छोरी के हाथ में दे दी तो वा तो भिड़ा देगी भाई, ठीक है। तो यूथ आइकन देखो भाई, यूथ आइकन, यूथ आइकन है भाई अमित सरोआ और सुमित अंतिल, ठीक है भाई। ये भाई प्रसिद्ध खिलाड़ी हैं, ये सुमित अंतिल तो बहुत प्रसिद्ध हैं भाई, ठीक है। तो देख लेना थोड़ा इनके बारे में, अपनी तरफ से भी देखना चाहो तो, ठीक है। तो यूथ आइकन है ये अमित सरोआ और सुमित, और सिंपल बात है, यूथ आइकन है। अमित और सुमित दो भाई थे, ठीक है, वैसे असली में भाई नहीं है, अमित सुमित दो भाई थे, ठीक है। अमित सुमित, अमित सुमित, राइमिंग वर्ड बन गया ना, तो इनको यूथ आइकन बना दिया, ठीक है भाई। अमित और सुमित, देखो अमित और सुमित कितने प्यार से रहते हैं, कितने बढ़िया भाई हैं, साथ में ये नाम भी एक जैसा है दोनों का, अमित और सुमित, ठीक है। तो यूथ आइकन, यूथ को ऐसे मिलजुल के रहना चाहिए अमित और सुमित की तरह, नाम भी सेम सेम है इनके, ठीक है। राइमिंग वर्ड है, मतलब राइम होया करें जिसमें लय बैठे, ठीक है, लास्ट में हो, अमित सुमित, अमित सुमित, इस प्रकार से। सिक्योरिटी और इंटेलिजेंस सर्विस, या भाई सौंप दी गई अनीता कुंडू तै, ठीक है। इसकी ब्रांड एम्बेसडर है सिक्योरिटी की और इंटेलिजेंट सर्विस की, इंटेलिजेंस आएगा भाई यहाँ पे, सर्विस की अनीता कुंडू है। अब कैसे है भैया, अनीता कुंडू है कौन? या भाई ऐसी लुगाई है जो तीन बार माउंट एवरेस्ट पर चढ़ ली, तीन बार चढ़ ली भाई माउंट एवरेस्ट पे, और हिसार से बिलोंग करती है अनीता कुंडू। पेपर में पूछ लिया करे भाई, अनीता कुंडू जो पर्वतारोही है, किस जिले से बिलोंग करती है? हिसार से है भाई वो, ठीक है। कहाँ से है? हिसार से। और एक पूछ लेगा भाई माउंटेनियर में, पर्वतारोही में संतोष यादव, तो संतोष यादव है भाई रेवाड़ी तै, अनीता कुंडू है हिसार तै, पहाड़ पर चढ़ण में है ये लुगाई, ठीक है। तो देखो भाई, तीन बार चढ़ ली, इंटेलिजेंट है भाई, ठीक है, और सिक्योरिटी के साथ चढ़ी है, जब तो वापस जिंदा लौट का आ गई, ठीक है, सिक्योरिटी भी थी और इंटेलिजेंस भी थी, समझे ना बात को। तीन तीन बार मौत के मुंह से वापस लौट आने के लिए आपको सिक्योरिटी की भी ज़रूरत है, सिक्योर होना पड़ेगा, ठीक है, और इंटेलिजेंस की भी ज़रूरत है, दिमाग का भी काम है भाई, ठीक है। आगे देखो भाई, खसरा और रुबेला, रुबेला भी एक बीमारी होया करे, ठीक है, एक बुखार होया करे, रुबेला फीवर होया करे, ठीक है। खसरा और रुबेला की ब्रांड एम्बेसडर बना दी मन्नू भाकर, ठीक है भाई, मन्नू भाकर बना दी खसरा और रुबेला की ब्रांड एम्बेसडर, समझे बात को। भाई ऊपर एक बात बताई थी कि मन्नू भाकर खजूर परास की भी है, तो खजूर परास के चक्कर में इसने घणा ही खजूर खा लिया, और खजूर होया करे गरम, वो इकै सेध गया, फिर उससे क्या हो गया, रुबेला फीवर हो गया इसके, मन्नू भाकर के, ठीक है। और रुबेला फीवर होने की वजह से या खस खस करके खांसण लग गई, ठीक है। तो आगे देखो भाई, गुड डॉट का ब्रांड एम्बेसडर, BA का मतलब ब्रांड एम्बेसडर। और एक और बात भाई, एम्बेसडर की स्पेलिंग भी याद कर लियो, ठीक है, मैंने ठीक लिख रखी है, कर लियो याद एम्बेसडर की स्पेलिंग। कौन है भैया, इंग्लिश में पूछ रखी है यार, ठीक है, चार ऑप्शन में तो दे दिया करे एक गलत, ठीक है, कितने S आओगे, ठीक है, कितने A आओगे, अपना ध्यान तै देख लियो। तो गुड डॉट का ब्रांड एम्बेसडर है भाई नीरज चोपड़ा, क्योंकि नीरज चोपड़ा एक गुड खिलाड़ी है, ठीक है, जो सबके कैरियर पे डॉट लगा देता है, ठीक है, भाला फेंक के सबके कैरियर पे डॉट लगा दी इसने, ठीक है, फुल स्टॉप, मतलब ख़त्म कर दिया भाई, मामला ही निपटा दिया, सिस्टम ही बिठा दिया, चक्कर ही ख़त्म कर दिया दूसरों का। इब देखो, हरियाणा संस्कृति की ब्रांड एम्बेसडर कौन है? या है नीना मल्होत्रा, नीना मल्होत्रा। इब इसने ट्रिक तै याद करेंगे, नीना कुण है भाई? टेकन 3 का गेम खेला करते हैं ना, उसमें एक खिलाड़ी होया करती है, एक प्लेयर होया करती है गेम में, नीना। तो वा नीना करंट मार दिया करती, ठीक है, न्यू कोडी हो गया, वो अलग सा एक्शन करा करती, वा करंट मार दिया करती। तो वा ये टेकन 3 वाली नीना है ना, हरियाणा संस्कृति की ब्रांड एम्बेसडर बना दी, क्योंकि एक संस्कृति का पार्ट तो हो गया था यो। पहले टेकन 3 का गेम खेलना, दुकाना पर जा जा खेला करते बालक, होड़ लगाया करते कुण जीतेगा, शर्त लगाया करते। इसमें भी एक टाइम था यो, 90s kid relate कर सकते हैं इस चीज़ के साथ, 2000 वाले किड नहीं कर सकते। ठीक है भाई, टेकन 3 का पूरा उत्साह था एक टाइम पर, संस्कृति बन गई थी वो, ठीक है। और नीना प्लेयर भाई कसूती थी, या छोरे भी नीना ने लिया करते भाई, ठीक है, इतना क्रेज था इसका तो। और जै या ट्रिक भी याद नहीं हुई तो दूसरी बता दूँ, नीना का बना लो नानी, नानी, ठीक है, नीना का नानी, नानी, नानी है भाई, जो वह हरियाणा संस्कृति का पूरा ख्याल रखती है, अपनी नानी है, संस्कारी है क्योंकि वो, ठीक है, संस्कृति का ख्याल रखती है, संस्कृति के खिलाफ नहीं जाती, ठीक है। दो दो ट्रिक बता दी, एक तै तो याद कर लियो, ठीक है, पेपर में आ जावे तो ये तो लग जाना चाहिए थारा टिक, ठीक है। अगर तुम्हारा नहीं लगा टिक तो देख लियो भाई, ठीक है, देख लियो, वार्निंग देता हूँ मैं तुम्हें कुछ बढ़िया सी। हरियाणा निर्वाचन आयोग यो कद बना था, पहली बात तो या देखो, 18 नवंबर 1993 में बना था हरियाणा निर्वाचन आयोग, ठीक है। इब जो इसकी ब्रांड एम्बेसडर बनाई गई है, वा है भाई दीपा मलिक, दीपा मलिक बनाई गई है, ठीक है, दीपा मलिक। इब हरियाणा का मुख्य निर्वाचन आयुक्त है, वो है भाई एस श्रीनिवास। हरियाणा का राज्य निर्वाचन आयुक्त की बात करें, देवेंद्र कल्याण है भाई, ठीक है, सबका कल्याण करेगा वो, ठीक है, पूरे राज्य का कल्याण करेगा, ठीक है, देवेंद्र कल्याण है जो, ठीक है, निर्वाचन आयुक्त बन के। हरियाणा की बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का ब्रांड एम्बेसडर या है भाई साक्षी मलिक। हरियाणा की पूछे ना तो है साक्षी मलिक, और पानीपत की तरफ तै पूछ ले तो वा है प्रीति चौधरी, ठीक है भाई, पानीपत की तरफ तै पूछ ले तो प्रीति चौधरी है। टाटा लाइफ इंश्योरेंस का ब्रांड एम्बेसडर कौन है? वो है नीरज चोपड़ा है भाई, टाटा। क्योंकि नीरज चोपड़ा ने क्या किया, जब पहली बार भाला जीता था ना, ठीक है, और आज तक जीतते आ रहा है भाला की जो प्रतियोगिता है, भाला फेंक की जो प्रतियोगिता है, तब से ये बड़े बड़े प्लेयरों को, खिलाड़ियों को बाय कर देता है दूर से ही। मखा बाय, तुम्हारे हाथ में नहीं आऊँगा मैं, ठीक है, तुम नहीं जीत पाओगे मेरे को, दूर से ही बाय कर देता है, टाटा कर देता है ये, ठीक है, टाटा। मखा टाटा, तुम्हें मेरी टाटा, ठीक है, क्योंकि तुम नहीं जीत पाओगे, तुम नहीं हरा पाओगे मेरे को। फतेहाबाद की तरफ से मनीषा पायल, और ये भी एक माउंटेनियर है, और फतेहाबाद की तरफ से किस प्रोग्राम की ब्रांड एम्बेसडर है ये? बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की ब्रांड एम्बेसडर है, ठीक है, फतेहाबाद से, ठीक है। मनीषा पायल माउंटेनियर है, एक पर्वतारोही है, ठीक है। इसने, मनीषा ने पर्वत को फतेह कर लिया था, ठीक है, तो इसलिए ब्रांड एम्बेसडर बना दिया इसको बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की। और इस योजना की शुरुआत 2015 में हुई थी, ठीक है भाई। तो आगे देखो, एवर रेडी, एवर रेडी के सेल आया करें, मोटे मोटे पतले पतले सारी ढाल के सेल आवें एवर रेडी के, तुमने देखे होंगे, घड़ियां में भी घल्ले हैं, हर जगह घल्ले हैं एवर रेडी के। तो नीरज चोपड़ा है उसका ब्रांड एम्बेसडर, क्योंकि नीरज चोपड़ा है ना, वो हमेशा एवरी टाइम रेडी रहता है, वो हमेशा रेडी रहता है, ठीक है। एवर रेडी का मतलब होता है जो एवरी टाइम रेडी रहता है, ठीक है भाई। ट्रिक बढ़िया बताई है आज, इसने भी वायरल पेल दो वीडियो ने, ठीक है। 10,000 व्यू दिवा दो मेरे, बढ़िया सब्सक्राइबर करवा दो मेरे तावड़ी तै 1000, ठीक है। कुछ खर्चे पानी का जुगाड़ करवाओ मेरा, ठीक है। और यूं ही लगा रहूँगा, इब तो हरियाणा जीके में लठ गाडे हैं आपां ने, धीरे धीरे इंग्लिश में भी गाडेंगे, और इंग्लिश में तो ऑफलाइन में गाड रखे हैं बतेरे, ऑनलाइन में भी गाडेंगे लठ, ठीक है। कोई सा भी पेपर हो, सीजीएल, सीपीओ, मैं कराऊँगा तैयारी थारी इंग्लिश की भी बढ़िया, ठीक है। एक बार सीईटी तै निमट जावें, मेरा भी है सीईटी, मैं भी लग रहा हूँ इसमें, उसके बाद बढ़िया फुर्सत है, बोर्ड बार्ड तैयार करेंगे एक बढ़िया, सब कुछ सारा सौदा जुगाड़ करेंगे, कापी पे ना पढ़ाऊँ फिर मैं, ठीक है, बोर्ड पे लिया करेंगे क्लास, लाइव आ आ के लिया करेंगे, ठीक है। तो इतने सपोर्ट करो भाई तुम भी, तुम्हारे लिए भी टाइम निकालूँ हूँ ना। मैं क्यों बढ़ाऊँ कंपटीशन ने, अपनी ट्रिक तो मैं खुद याद करके पेपर में बैठ जाऊँ, बस लगा दूँ टिक, एक एक नंबर पर इतना कंपटीशन है, क्यों दुखी होऊंगा मैं, ठीक है। तो इसलिए इतना तुम भी भाई थोड़ा समर्थन करो मेरा, ठीक है। और भाई हमने भी खुशी हुआ है, हमारे सारे कोई और बालक भी लग गए हैं, मतलब लग गए हैं या कुछ ना कुछ तो सहारा मिल रहा है भाई, ठीक है। तो चलो कोई बात नहीं, ये बातें बाद में करते रहेंगे। आगे देखो, पंचकूला की तरफ तै ब्रांड एम्बेसडर भाई शिवानी कपूर बना दी। किसकी? बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की, ठीक है भाई, शिवानी कपूर। सिरसा की तरफ तै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की बना दी सविता पुनिया। अरे कितनी एक बेटी बचाओगे, मैं तो न्यू सोचूं हूँ, जगह जगह तो बना रखी है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की। हमने कोई नहीं बचाना चाहता, बेटों को कोई नहीं बचाना चाहता भाई आजकल। हमने ही बचा लो भाई कोई, अक नीले ड्राम में पैक करवा के देखोगे हमने भी, उसके बाद अखबारां में कढ़वाओगे हमने। एक पुरुष आयोग भी होना चाहिए मित्रों, होना चाहिए कि नहीं, बताओ कमेंट में। फीमेल की भी राय चाहिए मुझे इस मौके पे, ठीक है, कि लड़कियों के भी कमेंट आने चाहिए इसमें, क्योंकि मेरी 50-50 ऑडियंस है, लड़की भी और लड़के भी, ठीक है। तो लड़कियों की भी राय जानना चाहता हूँ। कि पुरुषों के हित में कोई आयोग होना चाहिए या नहीं। ठीक है, बस इतना ज्ञात करना है मुझे। तो चलो भाई, इसकी ट्रिक देख लो। पंचकूला, पंचकूला कित है भाई? हरियाणा में सब तै ऊपर है, और सब तै ऊपर मतलब कि पर्वत पहाड़ है वहाँ पे पंचकूला में, हरियाणा के, ठीक है। तो भाई पहाड़ा पे कुण होया करे? शिव जी, शिव जी भोला, ठीक है, भोले जी होया करें पहाड़ पे, ठीक है। तो शिव से बना लिया शिवानी, और शिवानी का मतलब होया करे एक ऐसी लड़की जो शिव की भगत है, शिव की भगतनी, ठीक है, उसने कहा है शिवानी, ठीक है। तो पंचकूला में शिव का वास है क्योंकि वहाँ पे पहाड़ हैं, तो वहीं से शिवानी को बना दिया, शिवानी को बना दिया बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की ब्रांड एम्बेसडर, ठीक है। शिवानी का मतलब होया करे पार्वती, ठीक है, भोले की पत्नी या भोले की भगतनी, ठीक है। पर्यायवाची शब्द हिंदी में आया करें, ठीक है। याड़े बता दिया सारा, एक नंबर का फंस गया तो बढ़िया बात है, नहीं फंसा तो तैयारी करो, ठीक है, नहीं तो तुम फंस जाओगे घर के आगे लठ के साथ। सिरसा की तरफ तै, सिरसा, S से सिरसा, S से सविता, ठीक है। देखो एक बात इब्बे बता दूँ हूँ भाई, गला सूख जाए, भूखे पेट थारी वीडियो बनाऊँ ना, क्योंकि उसके बाद तो मैंने ड्यूटी पे जाना हुआ है, ठीक है भाई। तगाजे तो सुबह का टाइम लिकाड़ के बना दूँ हूँ, 7 एक बजे हैं, इब्बे लग रहा हूँ मैं। तो सविता है एक तो, और एक सरिता है। सविता बनावे है सिरसा तै, और सरिता है, वा है सोनीपत तै, ठीक है। तो सविता सिरसा से है, ठीक है, ब्रांड एम्बेसडर। ये वो और भी आऊँगी, ये घणी सारी बना रखी हैं, ये महिला की बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की घणी बना रखी है एम्बेसडर, क्योंकि अच्छा लंबा बिजनेस फैलाना है भाई महिलाओं का, ठीक है, एम्पावरमेंट करनी है, सशक्त करना है महिलाओं को। तो इस हिसाब से सशक्त करना है कि वो अपना स्टैंड ले पाएँ, ठीक है, कि कोई उनको डोमिनेट ना कर पाए अननेसेसरीली। इस हिसाब से नहीं कि वो दूसरों को, वो मेल्स को डोमिनेट करें, ठीक है। एक पेटीकोट गवर्नमेंट नाम की टर्म होती है भाई, एक इडियम एंड फ्रेज होता है पेटीकोट गवर्नमेंट, ठीक है। इसका मतलब होता है एक ऐसी जगह जहाँ स्त्रियों का शासन हो। तो इंडिया में ही चल रहा है भाई आजकल यो, जिस हिसाब से नीला ड्राम चल रहा है, ठीक है, मेघालय में तो धक्का दे दिया खाई में तो, ठीक है, तो उस हिसाब से भाई उसी का प्रतीक है ये, बट गलत सेंस में है, होनी चाहिए, बुरी बात नहीं है। किसी की भी हो गवर्नमेंट, पेटीकोट हो या बिना पेटीकोट हो, पर एक बढ़िया होनी चाहिए, कुछ लॉ एंड रूल्स होने चाहिए हर चीज़ के, ठीक है, और इक्वलिटी होनी चाहिए, पॉजिटिव सेंस में होनी चाहिए, नेगेटिव चीज़ों में नहीं होनी चाहिए। दोनों जेंडर को ही डोमिनेंट रखना चाहिए, दोनों को ही प्राथमिकता पे रखना चाहिए, दोनों को दी जानी चाहिए प्राथमिकता, ठीक है। ना तो मेल्स को ज़्यादा सुपीरियर, ना फीमेल्स को ज़्यादा सुपीरियर रखना चाहिए हमें, ठीक है भाई। दोनों के लिए इक्वल लॉज होने चाहिए, क्योंकि ये कॉन्स्टिट्यूशन है, कॉन्स्टिट्यूशन, कानून बराबर होना चाहिए सबके लिए। Law should be given more teeth. तो चलो भाई आगे देखो, इन बातों का कोई मतलब नहीं है, छोड़ो, सोशल बातें हैं सारी, बट सोशल ज्ञान भी ज़रूरी है एक टाइप से देखे तो। बट चलो देखो आगे, भारत पेट्रोलियम कॉरपोरेशन ने अपना पेट्रोल स्पीड, स्पीड नाम का भाई पेट्रोल का कोई ब्रांड है, उसका ब्रांड एम्बेसडर किसको बनाया भाई? नीरज चोपड़ा को। अब देखो भाई, ऑडी गाड़ी तो दे दी, पेट्रोल भी तो पीवेगी वा, ऑडी है। ऑडी किस तै मिली है? नीरज चोपड़ा तै, तो उसमें पेट्रोल भी तो घलाना पड़ेगा, पेट्रोल भी सरकार घलाओगी इसका, ठीक है। ऑडी में पेट्रोल भी सरकार घलाओगी और स्पीड के नाम का पेट्रोल घलवाओगी। क्यों? क्योंकि वो एकदम तै स्पीड तै आवे है, भाज के बाले ना फेंक देवे है, ठीक है, क्योंकि मोमेंटम बनावे है। साइंस में पढ़ा है ना, मास इनटू वेलोसिटी, मोमेंटम। जितनी स्पीड तै भाजेगा उतना ही फोर्स उत्पन्न कर पाओगा, तो यो भी इसलिए स्पीड तै भाज के आवे है और बाले ना फेंक देवे है, ठीक है। हरियाणा का भाई नशा भगाओ बेटा बचाओ का ब्रांड एम्बेसडर बना दिया भाई संजय दत्त। ओ भाई, ये तो वो एक काम कर दिया, बिल्ली को दूध की रखवाली के लिए छोड़ दिया। तो चलो इसी बात पर बता दो, संजय दत्त है, इसका जो हरियाणा में जो जन्मभूमि है, कहाँ से बिलोंग करता है भाई वो संजय दत्त? हरियाणा में कित तै बिलोंग करे है वो? यमुनानगर से, ठीक है। यमुनानगर में रहा करता पहले वो, ठीक है, इसका बाबू भी सुनील दत्त। तो टीबी फ्री हरियाणा, अमिताभ बच्चन प्लस खट्टर साहब, खट्टर और अमिताभ बच्चन, ठीक है, टीबी फ्री हरियाणा बनाई है इनने, ठीक है, उनका ब्रांड एम्बेसडर बने हैं खट्टर और अमिताभ बच्चन, ठीक है। टीबी मतलब ट्यूबरकुलोसिस, ठीक है भाई। और एक बैक्टीरियल डिसीज है ये, ठीक है, बैक्टीरिया होता है ट्यूबरकुलोसिस, ठीक है। गला सूख गया भाई। तो आगे देखो, हरियाणा पर्यटन विभाग के ब्रांड एम्बेसडर। पर्यटन का मतलब हो रहा है टूरिस्ट। तो इससे बात पे बता दो, हरियाणा टूरिज्म डे कब हुआ है और इंडिया का टूरिज्म डे कब हुआ है? ठीक है भाई, एक बार कमेंट में लिख दो सारे, कद हुआ है। ठीक है, तो इसका बनाया है धर्मेंद्र और हेमा मालिनी, दोनों बूढ़ा बूढ़ी बना दिए। मखा ये फिल्म तो तमने मिलनी नहीं, अपने टूर मारो तम इंडिया के, ठीक है, बढ़िया टूर बिठाओ। चेचक व खसरा का ब्रांड एम्बेसडर बना दिया गौरी शोरन, ठीक है, गौरी शोरन। हाँ भाई, पीछे खसरा और रुबेला का भी आया था, ठीक है भाई, खसरा और रुबेला का भी आया था। खसरा और रुबेला का बनाया था भाई मन्नू भाकर को, ठीक है, कि घणे खजूर खा लिए, उसका रुबेला होगा, सेध गए उसके, फिर खस खस खांसे थी वा। अब खसरा और चेचक का वो बना दिया भाई गौरी श्योरन को, गौरी श्योरन को, ठीक है भाई, कि अब इसकी ट्रिक बना लो कि जो गौरी है ना, गोरी लड़की है, वो चेतक स्कूटर पर बैठ के खासण लाग रही है, कि जो गोरी लड़की है वह चेतक स्कूटर पर बैठे खासण लाग रही है, ठीक है भाई। तो गाना भी तो आया था, यार तेरा चेतक पे चाले, तने चस्का रेड फरारी का, ठीक है भाई। चेतक स्कूटर आया करते पहले, 90s kid ही रिलेट कर सकते हैं इन चीज़ों के साथ। तमने तो नरी एक्टिवा चलाई है। चेतक की तो बात ना अलग हो यार थी। तो देखो, यहीं पे दोबारा लिख दिया मैंने, एक बार और रिपीट कर दिया तुम्हारे लिए, तुम्हारी सहूलियत के लिए। खसरा और रुबेला का ब्रांड एम्बेसडर मनु भाकर, ठीक है। मनु भाकर ने भाई खजूर खा लिए, उसके रुबेला बुखार हो गया, ठीक है, और फिर वह खस खस करके खासण लग गई, ठीक है। तो आगे देखो, सूरज कुंड का, सूरज कुंड का ब्रांड एम्बेसडर, सूरज कुंड का मेला कित लग गया भाई? फरीदाबाद में। और 38वां लग गया था, इब की बार 38वां संस्करण था सूरज कुंड का ये, ठीक है भाई। और थीम कंट्री और थीम स्टेट होया करें इसमें। थीम कंट्री थी वो तो थी बिम्स्टेक वाली, और जो थीम स्टेट थी वो थी एमपी और उड़ीसा, ठीक है भाई। तो इसका भी ब्रांड एम्बेसडर बना दिया धर्मेंद्र और हेमा मालिनी। मखा फिल्म नहीं मिलनी थमने, बूढ़े हो लिए हो, जाओ मेले में हांडो बढ़िया, ठीक है, मेले में टूर मारो अपना, जी सा लो जिंदगी का, ठीक है। खूह मत जाइयो बस, ठीक है, खूह मत जाइयो। रेवाड़ी की बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, या बना दी भाई अंजलि, ठीक है, अंजलि। कौन अंजलि भाई? ए अंजलि, ठीक है भाई, धड़कन वाली, ठीक है, देव अंजलि, वही बना दी, ठीक है। तो भाई देव तो चला गया था अपने स्ट्रगल पे, ठीक है, बड़ा आदमी बनने के लिए। इतने अंजलि ने के करा, मखा बैठी रेवड़ी खाऊंगी मैं तो, इतने देव आओगा रेवड़ी खाऊंगी, ठीक है, रेवड़ी खा लूँ, इतने देव आवे अमीर बन के, ठीक है, धड़कन फिल्म में। रुको भाई, रेहड़ी आला आ गया, इसने जान दो, ठीक है। तो आगे देखो, गुरुग्राम की तरफ तै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की ब्रांड एम्बेसडर फेर आ लिया रहे हो तै प्रोग्राम, यो नहीं ख़त्म हुआ भाई कदे। तो गुड़गांव की तरफ से तनिष्का और राधिका कोटिया, कोटिया इनका गोत है, दोनों बेबे हैं ये, ठीक है, गुड़गांव की तरफ से दोनों बेबे हैं, ठीक है। तनिष्का कोटिया और राधिका कोटिया के बन गई, ये ब्रांड एम्बेसडर बन गई कित की? बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की। रेवाड़ी तै बन गई बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की अंजलि, ठीक है। गुड़गांव में तै बन गई तनिष्का कोटिया, राधिका कोटिया, ठीक है भाई। गुड़गांव में क्या होया करे, बड़ी बड़ी कोठियाँ, ठीक है। तो कोटिया को बना दिया गुड़गांव की ब्रांड एम्बेसडर। आई बात समझ में? ये आगे देखो, योग का ब्रांड एम्बेसडर, योग कुण करा करे भाई? रामदेव करा करे, बाबा रामदेव, ठीक है। तो वो ये बना दिया, ठीक है, बाबा रामदेव कि बढ़िया योगा मार बुढ़ापे में, बढ़िया जी सा ले। और योगा डे होया करे, योगा डे कब होता है भाई? हर साल 21 जून को मनाया जाता है योगा डे, हर साल 21 जून को मनाया जाता है। और इस बार का योगा डे मनाया गया था हरियाणा में कुरुक्षेत्र में, ठीक है, ब्रह्म सरोवर में मनाया गया था यो, ठीक है, कुरुक्षेत्र में ब्रह्म सरोवर में, ठीक है भाई। और नशे के खिलाफ इसका संदेश था कुछ, ठीक है, नशे के खिलाफ, नशे के ऊपर बेस्ड था कि युवा और नशा, ठीक है, इनका कॉम्बिनेशन नहीं होना चाहिए, ठीक है। तो आगे देखो भाई, एनीमिया फ्री हरियाणा, इसकी ब्रांड एम्बेसडर है भाई मानुषी छिल्लर। एनीमिया का मतलब होया करे खून की कमी, ठीक है भाई, खून की कमी। और एक होया करे एमनेसिया, वा होया करे याददाश्त की कमी, भूल जावे आदमी। एनीमिया और एमनेसिया, ये इम्पोर्टेंट है, साइंस में भी पूछ लिया करे और इंग्लिश में भी। इंग्लिश में इसकी स्पेलिंग भी पूछ लिया करे एनीमिया की, ठीक है भाई। तो अपना ध्यान तै देख लो। तो एनीमिया फ्री हरियाणा की है मानुषी छिल्लर, ठीक है भाई, मानुषी छिल्लर। क्या होया भाई, जब या शुरू में 2017 में विश्व सुंदरी बन गई थी या, ठीक है, यूनिवर्स बनी थी या शायद, मेरे हिसाब से यूनिवर्स या वर्ल्ड, यूनिवर्स बनी थी मेरे हिसाब से, ठीक है। तो क्या होया था कि एकदम तो घणा खून बध गया भाई इसका, ठीक है। बट फिर या करण लागी बॉलीवुड में काम, सुणन में आई है मेरा एक, बॉलीवुड में मैंने देखी कोना इसकी फिल्म, बॉलीवुड में काम करा इसने। फिर के करा, बॉलीवुड आला ने इसका खून चूस लिया, क्योंकि बॉलीवुड तो भाई आजकल फ्लॉप हो रहा है, ठीक है, तो इसका खून चूस लिया, तो इसके एनीमिया हो गया फिर, ठीक है। तो ये बात थी बच्चों। तो सोनीपत की तरफ से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, सोनीपत की बेटी बचा लें भाई, जब सारे किते की बचा ली, सोनीपत की बचा लें हैं, ठीक है। तो याड़े की है भाई सरिता मोर, ठीक है, सरिता मोर, ठीक है। और पीछे आई थी एक, बताई थी मैंने, वो थी सविता, ठीक है, वो थी सविता, पीछे आई थी वो, ठीक है। कित की थी सविता, बता दोगे कित की थी? याद है? कराई थी मन्नै याद, सिरसा की। S से सिरसा, S से सविता, S से सोनीपत, S से सरिता। ये मत करना भाई, ये ट्रिक छोड़ दो, क्योंकि S से सिरसा, S से सविता, S से सोनीपत, S से सरिता, सारे का S S है, चार बार S तो आ लिया। इब देखो मैं बताऊँ इसकी बढ़िया ट्रिक, या है सरिता मोर, मोर याद कर लो, मोर। सोनीपत आले के बना दिया करें मार मार के, मोर, ठीक है। ते सोनीपत आला के मत फंस जाइयो, मार मार के मोर बना दिया करें सोनीपत आले, ठीक है। सोनीपत सरिता मोर, ठीक है भाई, समझे बात को। और बाकी S तै S, वा बचगी सविता, वा है सिरसा की, ठीक है भाई। इब आगे देखो सेल्फी विद डॉटर, इब देखो या है के, या भाई सेल्फी विद डॉटर आई थी 2015 में, क्योंकि 2015 में उस टाइम पर नया नया लोगां क्रेज आया था, सेल्फी खींचेंगे, नेट पे गेरेंगे। सेल्फी का बेरा ही 2015 में लग गया था लोगां नै के हुआ है। ना तो नू कहा करते, आगे तै फोटो खींच दे, आगे तै फोटो खींच लूँ, आगे आले कैमरे तै फोटो खींचूँ। उसके बाद कहण लगे थे लोग सेल्फी लेऊँ, क्योंकि उसे टाइम पर गाना आया था, चल बेटा सेल्फी ले ले रे, समझे बात नै। तो भाई नूंह की तरफ से ब्रांड एम्बेसडर सेल्फी विद डॉटर की कुण है भाई नूंह की तरफ से? वा है अंजुम इस्लाम। और नूंह का मतलब है मेवात, और मेवात में होया करे मुसलमान, तो या अंजुम इस्लाम है, या भी मुसलमान है, इस्लाम धर्म को अपनाया है इसने, ठीक है। तो या ब्रांड एम्बेसडर है सेल्फी विद डॉटर की, किसकी साइड तै? नूंह की तरफ से है ये, ठीक है। अब ये 9 जून 2015 को इस योजना को लॉन्च किया गया था, सेल्फी विद डॉटर को, जींद से किया गया था, ठीक है, जींद के बीबीपुर गांव से। और किसके द्वारा किया गया था भाई? सुनील जागलान के द्वारा किया गया था भाई, ठीक है। इब आगे देखो स्टेज ऐप, स्टेज ऐप है जो, उसके ब्रांड एम्बेसडर कौन है भाई? वो है नीरज चोपड़ा, ठीक है, नीरज चोपड़ा। यो तो हमने बेरा है, कई बार ऐड आया करे ना, यूट्यूब पे वीडियो देखते हो, स्टेज ऐप का बीच में ऐड आ जाए, हरियाणवी ऐप, स्टेज ऐप, ये है फलाना धकड़ा, इस पे वीडियो देखो, फिल्म देखो। तो उसका जो ब्रांड एम्बेसडर है वो है नीरज चोपड़ा है भाई, ठीक है भाई। आज की क्लास में इतना ही करते हैं भाई, बाकी thank you भाई, सुनने के लिए धन्यवाद। और लाइक शेयर सब्सक्राइब करना भाई, बढ़िया सपोर्ट करो, टाइम आ गया है सपोर्ट करने का। अगर तुम सपोर्ट करोगे तो मेरी एनर्जी अपने आप बढ़ जाएगी और बढ़िया वीडियो लेकर आऊँगा और बढ़िया रिसोर्सेज जुटाऊँगा मैं तुम्हारे लिए, ठीक है। वो आप पे ही डिपेंड करता है किस हिसाब से सपोर्ट करोगे, ठीक है। तो thank you, have a nice day, take care, लग जाओ तैयारी में।